तर तांकां गुन्यांवकार करून कोणाक सांगत ख्रिस्त जेजू मेलो जिवंत जाला देवाच्या उजव्याक बसला आनी आमचे पासून विनंती करता अशें आसता कोण तो आमकां क्रिस्ताच्या मोगातान वेगळी करतलो कस वा अडचणी दागदवणी खाणा जेवणाचो वा न्हेसणाचो तलवार आकाय वा तलवार जाल्यारी ह्या सर्वांनी जाणे आमचो मोग केला तशें ताचे मळपाक आमी संपूर्ण जैत जोडटा कित्याक इतले आमी हांव पंडीत जाणा मरण जावन जिवीत जावन देवरूप जावन सायबाबतो सत्यो वा पद्यो जावन आतांचो काळ जावन फुडलो काळ जावन अंतर जावन पाताळ जावन कोणीय जावन कितेंय जावन जेजू क्रिस्त आमच्या सोन्याकडे आमकां मेळिल्ल्या देवाच्या मोगातान आमकां वेगळी करूंक शकचे ना देवाचें उतर We
सर्वेश्वर सुताळो ऐकया Jésus Christ a tué sur croix, Darbe, Jésus appela ses sanctes तुमचे कमर बांधा आणि तुमचे दिवे पेटवला. आपलं धनी पाठी घरा येऊन दारा पडताना तक्षण ते मुक्ती करतेल्या साखराकडे गेला. लग्नाचा जुन नाव गेलो आपलं धनी केदारा पाठी येता काय म्हणून ताचे वाट पळून रावतात. आपलं धनी पाठी येताना जागे राहून काय ते साखर मागितले तरीच हांव तुमकां सांगता धनीच आपले कामात बंद केलो आणि तांकां जीवनाक बसून मोदेन भोवून तांची सेवा करतलो. आपलो धनी मोद्याने वा फांत्यार येताना जागे आसात ते साखर मागितले. Devant Cristo dei agar बहुत हमारी बनी जाके आता ते साकर बाकी सही नहीं होता Somian वो एक आपको का उद्देश्य आपका संबला जिस पर हम प्राचीन कांत जागरूक कराओ को अनि जागे राओ को आपो मिला क्या बिगड़ा दे आपके जीवित के द्वारा संसार को आके जो तामले अपना देव को तत्व संगत जीवों को आपका के द्वारा आपो तामले आपका करे देव आमका आपयतना आमी येस म्हणून बायट वचोंक आसा आनी ह्या खातीर आमी सदांच आयकले आसा. म्हणजे जें काम बाकी आसा म्हाका आनीकय थोडो तेंप जाय. म्हणजे 13 वळ आसा पूण थांबोवन आमी म्हणूंक शकता हर एक दिसा आमच्यो सगळ्यो 8 वळी संपूर्ण जाय. संपूर्ण आम्ही ऐकले असं जाईल तेव्हा आम्ही मिळवलं आमची जी कशी असं जाईल ते आपण आज आमचो भाऊ आणि सध्या वाचतलो आम्ही गणेश जिंकलो या दिसांनी मोठो आमकां कळटा हांगासर आसल्या आमच्या कोणाची मोठाची तारीख आमकां आमी कितें व्हड प्रवास केला म्हणल्यार आमकां कळटा. आमची जी कितली लांब म्हणल्यार आमकां कळटा. आज आमी कितें आसा कुठल्या घडये फळांचे आम्ही कितें जावं कसोच गॅरंटी आमी घेतो सगळ्यांना कित्याक सगळे देवाची मान आनी देवाक सांगता. पूण ह्या सगळ्या संदर्भांनी आमी आयकली आसली काय आसली खंयच्याय घडये सगळ्याक वचून संतुश्ट जावन आसली हे बाकी आज म्हाका बरं आयलें जाल्यार कांयच घडचें ना म्हणलें अनुभव आसलो कित्याक हांव देवा मुखार उबे रावंक शकता म्हणलें किताब देवा मुखार हांव उबे रावंक शकचें भगवंतपण म्हणजे तें आसा म्हणलें आनी तें आसा जाल्यार खंडीत जावन आमच्या जिवितांतल्या आनी देवाच्या उतराक ह्या संदर्भात आमच्या भावाच्या मनात त्या संदर्भात हांवें उदाहरणाचें उतरां सांपावतात फिलिपिकाराक बरयलें. अध्याय 1 वाक्य 19 सांपावून म्हाका फिलिपिकाराक बरयलो. म्हाका जीवन जें म्हळ्यार क्रिस्त मोत जें म्हळ्यार फायदो. म्हाका जीवन जें म्हळ्यार क्रिस्त मोत जें म्हळ्यार फायदो.
आमच्या सणावरकरांक कितें आसा मग जेन्ना लुकता आमच्या जगात आसलो तुज्या मुलाचो म्हजो डॅडी म्हजो पुत्र आज नाम भोगता पूण सांबाळून तांची उतरां मोठे म्हळ्यार फायदो जिवंत म्हळ्यार क्रिस्त कित्याक हांव क्रिस्ता सांगाता जिवंत आसा आमकां एक जागी वल्ला येतना क्रिस्ताच्या त्या पावकांनी थोडो प्रभाव दिला क्रिस्ता बद्दल जिवंत सगळीच ना कष्ट आसा पूण प्रयत्न करचे आमचे गरजेचे जिवंत म्हळ्यार म्हाका क्रिस्त कित्याक क्रिस्ताची जिणी कश्टांनी जावं क्रिस्ताची जिणी कुणीच वावूंक जावं क्रिस्ताची जिणी मान केली जावं देखून क्रिस्त तुजी जी जीव ह्या संवसारांत पूण मोठे ताच्याची चड फायद्याचे म्हणटा आनी आज आमच्या बोवाचें जिवीत फायद्याचें तो फायदो कितें म्हणल्यार आमी समजूं जाय कित्याक म्हळ्यार एक व्यक्ती मरण पावतना आमी तो उसार कसली उतरां पळयात देवाक देवाच्या अधीन जालो देवाच्या अधीन जालो म्हळ्यार ताची कोण आमी देवाक समजता ह्या संवसारांत कितें मनशां सांगता आसलो ताचे आवय बापायच्या ताका कुटुंबा सांगता आसलो व्यक्ती आज देवाच्या सांगता जालो एक फायदो मनशां सांगता आसता की देवा सांगता देवा दिता ह्या उतरांनी ह्या समजोडेन सांबाळून आसलेले मोठे म्हळ्यार फायदो आनी दुसरें हांवें सांगलें जाल्यार त्या संवसारांत आमी जियेतना जायती पिडा येता जायते कश्ट आमकां येता जायते आडखळ येता जायते अनुभव आमकां येता ते मनशां जिवीत ह्या संवसारांत जिवीत आसा पूण आमचे मरण आयिल्ल्या तें सगळें आमचें ताका एकूच स्टॉप आमचो बाब कुडीच्या पिडेक वळवळा ताका कश्ट मेळटा कुडीची पिडा पूण ही पिडा संपली मरण पावलें थंयसर पिडा ना सुटका आमच्या कुडीची सुटका कश्ट आसले पूण तेका आमकां सुटका लागता देखून मोठे म्हळ्यार फायदो कित्याक म्हळ्यार त्या कुडीचे कश्ट मुखार ना सुटका पिडेक पावन सुटका कश्टाक पावन सुटका अनुभवाक पावन सुटका देखून पोलो आनी तिसरें आमी आमचें मोठे म्हळ्यार फायदो कित्याक म्हळ्यार आमी समजता मरण पावलो व्यक्ती नव्यान उठतलो आनी सासणाक येतलो मरण पावलो व्यक्ती नव्यान उठतलो आनी सासणाक येतलो मरण म्हळ्यार आसतना ताची खूब आज्ञा आवडली जातली सगळ्या आमकां मरण पावली व्यक्ती कितें जातली म्हळ्यार आज्ञा आवडली जातली आनी हो फायदो जातलो आमची खूब आज्ञा आवडली मरण देखची ना आमी निरंतर कितें जाल्यार सासणाक येवंक शकतल्या देखून मोठे म्हळ्यार फायदो देखून म्हाका भाव ह्या संवसारांत आमी जिवन आसतना आमी दिसपट्टे जागृत रावन जागे रावन सोम्याच्या त्या पावलांनी सरकावन तर आमकां मरण नुकसान जावचें ना बगर मरण आमकां फायद्याचें जातलें सासणेक जिवीत जिवीत जातलें मरण आमकां सोम्या सांगाता वरते तसलें जावलें मरण आमकां सर्व बांदपासांतलें सुटका दितलें देखून मरण पावल्या व्यक्तींनी आमी सदांच नेत्र दवरली आज म्हजें नांव पयसना म्हाका दूख भोगता जाल्यार त्या व्यक्तीक आज बरें पडटलां आनी ह्या उद्देशान आमची मागणी आनी प्रार्थना त्या व्यक्तीक समर्पीत दवरली कित्याक म्हळ्यार थंयच त्या व्यक्तीक बरें पडटलें आनी ह्या उद्देशान आतां आमी हांगासर सांगता म्हणल्यार आमच्या भावाचो मागो आमचे बलिदान भेटवतो अर्पण ताका देवाक थंय समर्पण दिवचो आनी निर्जावणी आमी मनशापणान करची करची पूण आमच्या भावाक ती देवा आमकां भोव मजबूत जावंक जावन आसा देखून आमचो भाव देवाच्या हातान वचून दितना सर्वेश्वर देव ताका बापाक घेवची ताची मागतां भोगसली आनी ताचें जिवीत एक लुकसाण न्ही बगर बरें जावंक म्हणजे सगळ्या सगळ्याचा थंयसर निरंतर तो जीव सोपली त्या सगळ्या ताची भाव आमी मागया आनी आमची प्रार्थना ताचे बद्दल निरंतर आसली आनी सांगत आस आमच्याय जिविताचेर आमी उराव करुया आज हांव येता फाल्यां येता की हांव मेळना पूण म्हजी जी सदांच सगळ्यांक समर्पक काय आसली करता घेवंक आनी ह्या खातीर आमी देवाचो आदार मागता सर्व आमी आतां उबी रावया आनी मरण पावल्या आमच्या व्यक्तींत आमची प्रार्थना
Anil 𝐸𝐴𝐵 आणि आमच्या भावा अनिलच्या मनाने केसल्या बुजवणी म्हणून मागता मोठ्या कमी असल्या सौकसाई आणि पिढीस्तान असल्या भरोसोती म्हणून मागता ख्रिस्ताचे दुनियेचे शेवट असा म्हणणे सरळ तुमच्या युवजनांना संत एक व्यक्ती तुझा आधार दे म्हणून मागता Kabaka service for आपल्या आजोबांना योगिनांनी मागण्या प्रार्थना सदिका मोबाईल बाबा तुझे सब कर्तव्यांची प्रार्थना तुम्हाला आपल्या बाबांना हसणे करी दिली लाभे आणि निरंतर तुझ्या आजोबांना विकत घेते हे आम्ही मागतो तुझ्या पुता येशूचे लाभी आमेन आणि तुझे सुख बघून कृतज्ञ ह्या मी मागतो तुझ्या पुत्रा येशूचे नाव 𝐸𝐴𝐵 Gesù Cristo ha Signore ami tu pravi paro to kai bodi so anyam pravi so मरणंद जीवन दल्ला दिसवरी आमकाय बगी पुनर जीवित so बरोबर होते हो मरण काळात सुपाना नामका दुःख भक्ता तरी आमर जीविताचे वातावरण आमका उजवून दिला सर्वेश्वराला भगवंताचे जीवित सरणात बदलता हे संसारातले विडार मोडवता आणि सरकार शासनाचा निवास कार्य करता देखून देव नाम बराबर आणि सगळी जास्त बदल बारा संगती तुझे महिमेचे कीर्तन आम्ही निरंतर गायू Sorry.
पवित्र में आप दगन नहीं देने को करना में मांगता हूँ जाऊँ कि हम काम कर तुम्हें यीशु क्रिस्त को अनिल आपने इसलिए दुखे ने कष्ट मरण सुतुम को काज करने लगे तो काजिम वो तुमको मोड़ लो तो आप यार किसान की रानी में हो तुम समीर से याद नहीं याद कि मुझे गुरु तुम के पसंद को समझ इस पर जवान सदस्य कने खास के लिए तो कानून यहाँ दिन वास्तव कि आप यार किसान के लिए आए हैं तो किसमें से कि आप यानी आते हैं भी आते हैं कि मुजारक से कि खास से नो भी आने साथी के कर रहे हैं रहते पक करके बॉक्सनी में था तुम के पसो निजमें तुम क्या पसो क्या वाराव करें है मुझे बुरा सा बहुत सगुण प्रगट हो तुझा तुझानी पुनर्जिया परामोरी तुझे अम्मा सरोला यार सोनिया जिस जावन नसवान को नजीवन पड़ासो आमी भक्ति पड़ी बुरा करता निहो जीवित समुद्रवाणी सर्वणे की काल से तुका समर्पिता तुझे मुखा योग को अनितुजी सेवा कर हम का हो के देखना आमी तुका भी बसता अनि जिस की कोड़ा निरगत सेवतेला आमा सुमेशता पवित्र में वेट कर आमी नम्रता है माफता सर्विस पराम के कृत में सर्विस तार मेरे तुझे को भी सर्विस होगा अने बात से सम क्या बगैर बाबा पीटर पॉल नाम का लोगे बाबा इसलिए याद रखिए उनका बराबर टिका प्रीति मौका दे वाले सर्विस पराम जैसा करा अने मिल समझने काम पूरी कर तकाया कुंसा अंत तुम्हें अपन चलो जो सो पवित्र स्नान और भी जिस बराबर तो मेलो तो सब तक बराबर तो पुनर्जीवन पुनर्जीवन पड़ा सो गुरु से मैं आते काम का पाव बड़ी की काम को कर तनका निमिष करते जो मेला सुमेशता के तुझे परस्पर मुकाम पड़े को फॉलो कर आमा सुमेशता की दया करुणा में मांगता आपको आलोरी दवा के माये संगति बगैर जुदे तिसोपते बगैर बंधुताने सेर मुकाई तो कामान बना क्या सत्य अवस्था बराबर सास्ता जासु का आम का वाटो दे तंत्र सगाता तुझी महिमा गाऊ काम का बहुत करे जिस क्रिस्ता तुझा खुदा करे रास्ते सकता रास्ते में पवित्र में जाए पुनः त्रिपुरी भार बापा त्रिभुवनी भैभव हम क्या सुंदर जाय नामना गुरु टाइम से के लिए प्राप्त करेंगे Servant ante am khali va, de kurunga jivita sabast kai am khali, sagi de bhage, ane am chaar suvan dare de dukri stati hai, bhurvat kaana trekala kaapka,
तुझे उदाहरण करते सर्व पात्रांचे सगळे आणि सर्व आकाशाची वाटेल तुम्ही जेजू क्रिस्ता तुझ्या बंधुतांमुळे तुमकां शांती दवरता मनी शांती तुमकां दिता आमच्या पात्रांचे नाही पण तुझे पवित्र विधा भगवंताचे दिसत घाल आणि तुझे कुठे प्रमाणे तुका शांती दी आणि पोटात सांभाळ तुझी येताय आणि राजभर सगळीताय शासनाच्या शासनाके सोमयाची शांती सदा पावसाची सवय असो आय मग तुका एकामेका शांती दिला जवळचे शेळे सुंदरे वाकडले आमची कापुतर जवळचे शेळे सुंदरे वाकडले आमची कापुतर जवळचे शेळे सुंदरे वाकडले आमचा शांती तिच्या वाटून तुमच्यासाठी पाप करतात काफी का जीवना के आपल्या के सुभागी
प्रातुर्भव प्रीतिवन बाबा रामच्या संसाराच्या परिणामाला तुझ्या पुत्राची माता निरगत आमचे वाटेचे जवान जाऊन तरी या पवित्र जीवनात वय पोचलेलं आमच्या भावातून शासनाच्या जीवनात आता परिणामी मागता तुझ्या पुत्राचे जीवचे नाव होईल मत एक गावतो काही गाव बाबा त्यांचे सारे कर्माने पाळताना धन्य देवात विश्वासाने प्रार्थना त्या आमच्या बाबाची आम्ही माते ऐका ती विनाशी करू सर्विसकर भक्तांच्या वर्गांत पुनर्जीवनपणात अविनाशी करून आणि ताचं आत्म भगवंताच्या जमिनांत घडव असे मोठ्याच्या झाडांतलो आणि पातकांच्या पासांतलो सुटून बापा लागली राज्य जाऊन बऱ्या गोंधळाचा अंदाज सात्विक रायाच्या परिबलांत निरंतरी वैभव आणि भगवंताचं सांगायचं ताका पावलं श्रद्धांजली पाया सकाळी 8 वाजता हांगासर आमच्या गावाच्या असण्याची साथी मागून वीज दवरला आणि तो काम सगळे साथी पावलं आणि बरोसो उलयता मरण उंच्या दृश्टीन पळयतना वेगळा
have assistant parents please for the assured grant. Conducting today's mass. I thank our assistant parents please for the Anil for the prayer and श्रद्धांजलि पटेल शांति धन्यवाद मंगल सर लक्ष्मी धन्यवाद Bidugade Papa, बहुत स्वामी गुजर करता हूँ क्रिस्त ईमेल बराबर निमाय दिशा क्रिस्त संगत पुनर्जीवन को फिर भरोसा करता हूँ अभिलाष जीवित तुझ्या साखराचे सभात तसे तुझ्या उदाहरणाने क्रिस्तातील भक्तांच्या एक कोटाची पुन्हा पाहिली तुझं आम्ही उपाधीन बसतो सर्वेश्वरा आमची प्रार्थना तुझा होती मानवी तुझ्या साखराचे सगळीचे दान उघड आणि आम्ही या संसारात अजून सांगते बाबा त्यांचा आवड एकामेकाचे दुश्मन दिशी कर तसे ख्रिस्तासमय पाहून तुझ्या सगळ्यांनी आमच्या भावा बराबर आम्ही सगळे सदा काळजी घेऊ ख्रिस्त आमच्या समयावर होईल
तुझ्या मुक्कामळा शासनाके बटातून हवय तुझी येत आहे आणि राजवट चलत आहे शासनाच्या शासनाके आमच्या बाबाक ह्या जिवितांतलो आपणा चरशी देवान आपयलो देखून मातयेची केल्ली ताची कूड आमी मातयेक लायता पण मेल्ल्यांतलो प्रथम जीवन जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपले कुडी सारखी अविनाशी करतलो देखून आमच्या बाबाक सोमयाचे अधीन करूया तुम्ही आपले शांतीन ताका वेंगो आनी निमाण्या दिसा ताची कूड पुन्हा जीवन करू आमच्या भावा पासत आमच्या सोमयाचे क्रिस्त लागीं आमी प्रार्थया ताणें म्हणलें हांव पुनर्जीवनपणान जिवीत म्हाका सतमंता तो मरत जाल्यार जियेतलो आनी म्हजे थंय जियेता आनी म्हाका सतमंता तो सासनाक मरचो ना लाजराच्या फोंडार तो रोटलोय सोमया आमची दुकां पसून काड तुवें मेल्ल्यांक जिवंत केली आमच्या भावाक सासणेक जिवीत दी आपले पाप रडलेल्या स्वराक तुवें सर्ग बसयलोय आमच्या भावाक तुज्या राजांत घे आमच्या भावाक पवित्र स्नान वरवीं नितळ केलोय आनी पवित्र तेलान ताचेर मोर मारली तुज्या भगवंताच्या जम्यान ताका एकठांय आमच्या भावाक तुज्या कुडी रक्ताच्या पवित्र जेवणात बसलोय ताका तुज्या सर्गीच्या जेवणाक बसय आमच्या भावाच्या मरणा वरवीं आमी दुखेस्त जाल्या भावार्थाचे बुजवणेन आनी सासणीक जिविताच्या भरवशान आमकां धैर्य दी आमच्या बापा सर्वेस्पर आमी तुजे लागीं प्रार्थना तुज्या मेल्ल्या साकराची काकूट कर आपल्या करण्याची शिक्षा ताका दिवं नाका कित्याक तुजी खुशी पाळून ताका मौन आसलें खऱ्या भावार्थान हांगा ताका भावार्थ्यांत एकवटायलो त्याच परी तुजे काकूटीन सर्गी देवदूतांच्या वरान ताका स्वागत मेळो क्रिस्त आमच्या समया वरवीं देवा तूं भक्ती बरीत मागण्यांक कान दिता आज भक्ती निकेपिल्ल्या ह्या तुज्या साकरा अनिल विल्सनाक विल्सलेल्या संगता सर्गीच्या सुखांत वांटो लागो क्रिस्त आमच्या समया वरवीं nosso vestir, serviço da cada
Travel the travel. Wheel gala wheel. Wheel gala बंद कर करना No, this is What's okay? Material. There's a mouse. Okay.
ಯಾವಾಗ ರೋಷನ್ ಯಾವಾಗ ರೋಷನ್ ಹೋಗ್ಯಾನ Nih, makasih kan di. Kalau